पुराण का गाऊ जहा पचारिबु पुराण विषय वस्तु पचारिले आलोचना करिबा मूर्ख पिला साइकिल पंपुडा को पचारबु हां साइकिल पंपुडा तो 2 घंटा रे कहलु पुराण पचारले राति पाइजो ओ देखिया पचार मामू ओ पुराण कहू परा हां देखे मामू तेते पचारती हां स्वर्ग रे घर मर्त्य रे घर बापा पुओ रे जन ससुर एती पसंद स्वर्ग रे घर मर्त्य रे घर बापा पुओ रे जन ससुर बापा पुओ रे जोई ससुर अरे मूर्ख पिला बापा पुओ जोई ससुर केमती हेबे रे अरे बापा पुओ जोई ससुर बोले तू केमती अखंजिया कथा पतालु नै जान अखंजिया कथा कहतु बापू अरे बापा पुओ जोई ससुर केमती हेबे भाई भौणी जदी विवाह हेबे भाई भौणी जदी विवाह हेबे बोइले बापा पुओ जोई ससुर हेबे हां एटा प्रकृत तोर प्रश्न आगा प्रकृत प्रश्न प्रश्न अच्छा हो मां को जोड़ी पद राखिबा डाके मां को डाके नले का को डाके तोर जदी प्रकृत प्रश्न रो उत्तर थिबो ताहले मां कर नवरात्र पाली चलीछि तांको दयारु तोर उत्तर रे आलोचना करी हां हां नवरात्र काई करुणा कनक दुर्गा तू ही कनक दुर्गा तू ही कनक दुर्गा तू ही करुछि वंदना तब चरणे मोहि न कर गो क्षमा दोष कर क्षमा दोष मना धारा करिबु करुणा मा किंचित मोठार आज कंठे मोर विजय कर कनक दुर्गा आज कंठे मोर विजय कर आउना मुछि पयरे रख गोसा कमरी आउना मुछि पयरे रख गोसा कमरी नकर गोहेला उडुछि मो भेला आउना बदेई रख मते जय मंगला आहा आज न काटी मु मोर गला सर्वमंगला आज न काटी मु मोर गला तो मालुआणी आउ खाऊ फल मूल पीऊ झरणा पानी आउ खाऊ फल मूल पीऊ झरणा पानी आहा तोर ग्रामे ग्रामे ठाकुराणी लोमा तारिणी तोर ग्रामे ग्रामे ठाकुराणी स्वर्ग रे घर पुणी मर्त्य रे घर स्वर्ग रे घर पुणी मर्त्य रे घर अच्छा बापा पुओ रे बाबू चोई ससुर आहा बापा पुओ रे बाबू चोई ससुर आज्ञा महाभारत रु एबे देवा बुझाई
ମହାଭାରତରୁ ଏବେ ଦେବା ବୁଝାଇ ଶୁଣୁଥିବ ସୁଯୋଜନେ ମନ କର୍ଣ୍ଣ ଦେଇ ଯେତେବେଳେ କୁନ୍ତି ଅର୍ଜୁନ ବନେ ଗଲେ ଆଜ୍ଞା ଇନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କୁ ଯେ ସ୍ମରଣ କରିଲେ ଇନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କୁ ଯେ ସ୍ମରଣ କରିଲେ ଏମନ୍ତ ସମये ସେ ଇନ୍ଦ୍ରରାଜନ ଆଉ ଏମନ୍ତ ସମये ଇନ୍ଦ୍ରରାଜନ କୁନ୍ତୀଙ୍କ ସଙ୍ଗରେ କରିଲେ ମିଳନ ସେ କୁନ୍ତୀଙ୍କ ସଙ୍ଗତେ ହୋଇଲେ ମିଳନ ବ୍ରହ୍ମବୀର୍ଯ୍ୟକୁ ଯୋନିରେ ଛାଡ଼ିଲେ ଆଉ କୁନ୍ତୀ ଦେବୀ ଏକ ଛୁଆ ଜନ୍ମିଲେ ତାଙ୍କର ନାମ ବୀର ଅର୍ଜୁନ ତାଙ୍କର ନାମ ବୀର ଅର୍ଜୁନ ଆଉ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ସେଉ ଅଟନ୍ତି ନନ୍ଦନ ଆଜ୍ଞା ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ସେହି ଅଟନ୍ତି ନନ୍ଦନ ଆଉ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଝିଅ ହାରାବତୀ ପୁଣି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଝିଅ ହାରାବତୀ ପୁଣି ବିବାହ କରିଥିଲା ଅର୍ଜୁନକୁ ଜାଣି ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ଅର୍ଜୁନ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ପୁଅ କୁନ୍ତୀ ଦେବୀ ଯୋଗ ମନ୍ତ୍ର ଆଉ ଜପାମାଳ ଧରି ଇନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିଥିଲେ ଇନ୍ଦ୍ରଦେବ କୁନ୍ତୀଙ୍କ ସହ ସହବାସ କରିଥିଲେ ଅର୍ଜୁନ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ଏଣୁ ଅର୍ଜୁନ ହେଉଛନ୍ତି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ପୁଅ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଝିଅ ଆଜ୍ଞା ହାରାବତୀ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ଝିଅ ହାରାବତୀ ସିଏ କେମିତି ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ବିବାହ କଲେ ଆଜ୍ଞା କେମିତି ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ନେତ୍ରେ ଦେଖିଲେ ଯେତେବେଳେ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ନେତ୍ରରେ ଦେଖିଲେ କାମାକ୍ଷୀ ବନରେ ଅର୍ଜୁନ ଶୋଇଥିଲେ ପଥ ସମେ ପୁଣି ପଶ୍ଚିମକୁ ମସ୍ତକ କରି ନିଦ୍ରାରେ ଅଛନ୍ତି ବୀର ଧନୁଧାରୀ ଆଜ୍ଞା ନିଦ୍ରାରେ ଅଛନ୍ତି ବୀର ଧନୁଧାରୀ ଆଜ୍ଞା ଏମନ୍ତ ସମये ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ନନ୍ଦିନୀ ଏମନ୍ତ ସମये ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ନନ୍ଦିନୀ ପୂଜି ଆସୁଥିଲା କାମାକ୍ଷୀଙ୍କୁ ପୁଣି ସିଏ ପୂଜି ଆସୁଥିଲା କାମାକ୍ଷୀକୁ ପୁଣି ଯେତେବେଳେ ସୁନ୍ଦର ରୂପକୁ ଦେଖିଲା ଆଉ ଯେତେବେଳେ ସୁନ୍ଦର ରୂପକୁ ଦେଖିଲା କାମାତୁରେ ବାଳି ବିରତି ମାଗିଲା କାମାତୁରେ ବାଳି ବିରତି ମାଗିଲା ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ କାମାକ୍ଷୀ ଦେବୀଙ୍କୁ ପୂଜା କରି ହାରାବତୀ ଫେରିକି ଆସିବା ସମୟରେ ଦେଖିଲା ବୀରବର ଅର୍ଜୁନ ଶୋଇଛନ୍ତି ପଥଶ୍ରମ ହୋଇ କ୍ଳାନ୍ତ ହୋଇ ପଶ୍ଚିମ ଦିଗକୁ ମୁଣ୍ଡ କରି ଅର୍ଜୁନ ଶୋଇଛନ୍ତି ସେ ସମୟରେ ଅର୍ଜୁନଙ୍କର ସୁନ୍ଦର ରୂପକାନ୍ତିକୁ ଦେଖି ହାରାବତୀ ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା କଲା ଅର୍ଜୁନ ନାସ୍ତି କଲେ ଯେ ତୁ ମୋର ଭଉଣୀ ହେବୁ ମୋ ବାପାଙ୍କର ଝିଅ ତୁ ତେଣୁ ମୁଁ ତୋ ସହିତ ଶୃଙ୍ଗାର କରିବି ଆଜ୍ଞା ସେତେବେଳେ ହାରାବତୀ ମନ ଦୁଃଖ କଲେ ମହାକ୍ରୋଧ ବହି ପୁଣି ମନେ ବିଚାରିଲେ ମହାକ୍ରୋଧ ବହି ପୁଣି ମନେ ବିଚାରିଲେ ଚିହ୍ନ କୂପକୁ ଯେ ଫିଙ୍ଗାଣି ନ ଦେଇ ଚିହ୍ନ କୂପକୁ ଯେ ଫୋପାଡ଼ି ନ ଦେଇ ଆଉ ହାରାବତୀ ଏବେ ବଚନ ଭୁଲଇ
ए जिन कूपे वीर अर्जुन निश्चय जरिन होइब निदान आउ निश्चय जरिन होइब निदान सेते बेले अर्जुन मने विचार कले आज्ञा हरावती को जे एमंत भोइले रे कन्या एबे कहूछि सुन जहा मागिबु रे मते करिबि मुदान एक मधु मते कर उद्धार जहा मागिबु देवी आरे नारी बर आज्ञा सेते बेले हरावती एमंत भोइले भीतर रही तुम्हें सत्य कर बोइले प्राण भये अर्जुन सत्य कले पुणी करबनी कुआड़ जीवन जीर्ण हो मो भितर जीर्ण हो सेते बेले अर्जुन सत्य कले जानी जहा मागिबु रे कन्या तोते देवी आनी कन्या बोइले हे वीर अर्जुन आउ पत्नी रूपे मते कर हे वरुण सेतलो खाली मागुथुला मते टिके प्रीतिदान प्रीतिदान करथा तो तुम बाटे तुम जाइथा तो ता बाटे से जाइथा एबे नाइ गलो जिन्न को पकेइला सत्य करेला एथर मते पत्नी रूप रे बर बोली की कहला मते मागिना रूप रे एथर वरण कर कोन कलो तमे विवाहित दिलो आंटी को हे काई मन दुख कोला हलिया काई कहू तू इंदी काई रे खाइगिरी मुंह पछी दउचू की ना चलाउजी अर्जुन हरावती को विवाह करिथिले हेले आज्ञा इंद्रंकर पुओ हेले अर्जुन इंद्रंकर झियो हेले हरावती स्वर्ग रे मर्त्य रे घर स्वर्ग रे घर हेले इंद्र राजा तांकर झियो हला हरावती मर्त्य रे घर हला कुंती देवी तांकर पुत्र हेले अर्जुन स्वर्ग रे घर मर्त्य रे घर बापा पुओ रे जुआई ससुर बापा हेले इंद्र ससुर आउ अर्जुन हेले पुओ जोई पुओ हेला कि रे पुओ हला मामू एथर बाप 20 टंका मोर देई दे रे बाबू नहीं 20 टंका